एक घांव तो बोलते कि मोर भाषा ला आठवीं अनुसूची में मैं शामिल करूं। आज मुख्यमंत्री बन के पहली तो कहा कि मैं अपन छत्तीसगढ़ के उत्थान करूं, उन्नति करूं, कहाँ गे तुंहर उत्थान उन्नति के बात ह? आप मन कुर्सी में बैठे हो, तहन भुला गे छत्तीसगढ़ के जनता के पीड़ा ला। छत्तीसगढ़िया हो, जागो, छत्तीसगढ़ के भाषा ला, छत्तीसगढ़ के मान सम्मान ला बचाना हे। छत्तीसगढ़ के जनता जागो, जागो। इही जगाए बर हमन आज ये धरना स्थल में आए हन अउ अपन भाषा ला आठवीं अनुसूची में शामिल हमला कराना हे अउ हमन करवा के रहिबो। हमर छत्तीसगढ़ी समाज ह 1965 से आज हमन अपन छत्तीसगढ़ राज्य के मांग करेन अउ हमन एक झन भी ह झंडा लेके रोड में बैठे रहिस। आज उकरे मन के कारण आज छत्तीसगढ़ राज्य बनिस अउ आज मोर रायपुर ह छत्तीसगढ़ के राजधानी बनिस। लेकिन मोर भाषा ह तो कोई जगह नहीं मिलत हे, कोई ओकर मान सम्मान नहीं मिलत हे। तेकर सेती हमन आज एमेर आए हन, तो हमर भाषा ला मान सम्मान आप ला दिलाना हे। मैं मुख्यमंत्री जी से आज ए मंच के द्वारा कहा बोलत हों, चेतावत हों कि तोला अपन छत्तीसगढ़ के भाषा ला मान सम्मान दिवाए बर, आठवीं अनुसूची में शामिल करे बर कुछ न कुछ तो करे बर पड़ही। जय जय छत्तीसगढ़, जय जय।